ले कोरोना के होइस छुट्टी। 2.5 बछर बाद पहली बार वायरस ले मुक्त होइस प्रदेश। अब प्रदेश म नइ बांचिस एक भी सक्रिय मरीज। छत्तीसगढ़ म कोरोना के पॉजिटिविटी रेट होइस 0.00 प्रतिशत। मंत्री सिंहदेव चुनाव ले पहिली भविष्य ल लेके निर्णय लेहे जाए वाला बयान ऊपर दिहिस सफाई। कहिस, कांग्रेस म कोई भी अपन ले नइ बनय मुख्यमंत्री, सब कुछ तय करथे हाईकमान। सिंहदेव के बयान ऊपर चुटकी लेवत बीजेपी ल सिंहदेव नसीहत देवत कहिस, भाजपा ल देखना चाही अपन घर। गौरेला पेंड्रा मरवाही के गौरेला के गुम्मा टोला गांव म धान के भौतिक सत्यापन बर पहुंचे दू महिला पटवारी के साथ करे गइस गाली गलौज। खेत म लगे धान ल देखाय ले मना करत हुए पटवारी तनुजा भोंगटे अउ प्रिया सक्सेना के साथ किसान के बेटा राजेश सिंह ह करिस अभद्र व्यवहार। आरोपी के तलाश जारी। जशपुर के बरटोली मोहल्ला म लकड़ी ड्रिल करे के औजार ले गला छेद के एक युवक के बेरहमी ले करे गइस हत्या। दरवाजा म खून ले लथपथ मिलिस युवक के लाश। मृतक आशीष भगत टेंट हाउस म करत रहिस मजदूरी। जान पहिचान द्वारा हत्या करे जाए के पुलिस ल हे आशंका। बिलासपुर म बेरोजगारी के मार झेलत बीटेक, एमबीए अउ पीजी डिग्रीधारी युवा मन के रोजगार मेला म उमड़िस भीड़। अलग-अलग प्राइवेट कंपनी 45,000 सैलरी देहे के करिस दावा, लेकिन इंटरव्यू देहे पहुंचे म बताइस 20,000 रुपया। बिना आवेदन जमा करे लहुटिन बेरोजगार। कोरबा उरगा थाना क्षेत्र म बैंक ले पइसा निकाल के घर जावत एक किसान उठाईगिरी के होइस शिकार। बरपाली चौक म किसान राकेश गभेल ले अज्ञात बाइक सवार मन दुपहिया वाहन के डिग्गी म रखे 8,16,000 रुपया ले भरे थैला करिन पार। रोवत थाना पहुंचिस किसान। अंबिकापुर म एक युवक ल स्टंट करना परिस भारी। पीजी कॉलेज मैदान म कार ले स्टंट करत युवक के छात्र मन सोशल मीडिया म वीडियो करिन वायरल। वायरल वीडियो के बाद पुलिस युवक ल 2000 के थमाइस चालान। सूरजपुर म महिला क्लर्क के रिश्वत लेवत वीडियो वायरल होए के बाद कलेक्टर इफ्फत आरा ह करिस सस्पेंड। पिलखा तहसील म पदस्थ क्लर्क रीता झा ह प्रतिबंधात्मक मामला म जेल गए युवक के केस खत्म करे के एवज म 1500 रुपया के करे रहिस मांग। रिश्वत लेवत वीडियो होए रहिस वायरल। सड़क सुरक्षा अउ ट्रैफिक सेंस म जागरूकता लाए बर दूसरा तरीका अख्तियार करिस दुर्ग पुलिस। बिना हेलमेट अउ सीट बेल्ट लगाए गाड़ी चलवइया मन ले उठवाए गइस सड़क किनारे कचरा। ट्रैफिक नियम तोड़इया मन ऊपर एसपी बरतिस सख्ती, एक दिन म 700 वाहन के काटिस चालान।